सिंध में रहंदड़ समूरनि दोस्तनि खे लर्न विथ जियो GFX चैनल ते भलीकार। उम्मीद त तव्हां सभु दोस्त खैरियत सां हूंदा। जीअं त ग्रामर जा जेके क्लास आहिनि उहे असांजा जारी आहिनि। जेकॾहिं को हिन चैनल ते नओं आहे त डिस्क्रिप्शन में ॾिनल लिंक ते हू ग्रामर जी प्लेलिस्ट में ग्रामर जा काफ़ी अहम नुक़्ता जेके सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे पेपर मुताबिक़ ऐं SST जा जेके पेपर आहिनि उन्हनि जे लाइ मददगार साबित थी सघनि था। काफ़ी दोस्तनि जा जेके राय आहिनि त सर MCQs तव्हां ठाहियो। सो इंशाल्लाह मुंहिंजी कोशिशि आहे त जल्द खां जल्द MCQs ऐं फेल बिला वास्ता या ॿिया जेके घुर्बल जेके शयूं आहिनि उन्हनि ते कमु कयो वेंदो। सो कल्ह वारी वीडियो में असां पढ़ियो होसीं त इस्म जा क़िस्म, जंहिंजो ॿियो हिसो जेको आहे उहो अॼु जारी कयां पियो, जेको आहे इस्म जा जेके रहियल जेके क़िस्म आहिनि उन्हनि जे बारे में अॼु हिन वीडियो में असीं कवर कंदासीं। सो अचूं जेको आहे उहो कंहिं बि आम नाले खे इस्म आम चइबो आहे। मिसाल तौरु का बि अहिड़ी शइ जेका आम हुजे, जंहिं जहिड़ियूं ॿियूं काफ़ी शयूं हुजनि जंहिंजी एतिरी ख़ासि अहमियत न हुजे त उनखे असीं चवंदासीं त हीअ इस्म आम आहे। मिसाल तौरु कलम आहे, पेन आहे, किताब आहे, कापी आहे, स्कूल आहे। त स्कूल जहिड़ा ॿिया काफ़ी स्कूल हूंदा त इन्हनि शयुनि खे असीं चवंदासीं या अहिड़नि नालनि खे असीं चवंदासीं त हीअ इस्म आम आहिनि। उनखां ख़ासि हाणे इस्म ख़ासि जेको आहे उहो कंहिं ख़ासि नाले खे असीं चवंदासीं इस्म ख़ासि आहे। मतिलबु उन जहिड़ी ॿी का शइ न हुजे। मिसाल तौरु अहमद त आहे, पर अहमद जेको कंहिं हिकु ख़ासि इलाइक़े जो, कंहिं ख़ासि जॻह जो हुजे ऐं उन अहमद जहिड़ो ॿियो को अहमद न हुजे त उनखे असीं चवंदासीं हीअ इस्म ख़ासि आहे। मिसाल तौरु फैसल मस्जिद आहे, या कराची शहर आहे, लाहौर शहर आहे, पाकिस्तान मुल्क आहे, या अहिड़ियूं ख़ासि शख़्सियतूं आहिनि त उन्हनि खे असीं चवंदासीं त हीअ इस्म ख़ासि आहिनि। उहो मतिलबु कंहिं शइ या जिन्स जंहिंमां ॿियूं बि शयूं ठहनि या न बि ठहनि, पर कंहिं ख़ासि जिन्स जो नालो हुजे त अहिड़नि नालनि खे असीं चवंदासीं त हीअ इस्म जिन्स आहे। मिसाल तौरु सोन, चांदी, लोहो, खीर ऐं काठ, अहिड़े क़िस्म जे जेके नाला आहिनि उन्हनि खे असीं चवंदासीं त हीअ इस्म जिन्स आहिनि। जमे, हाणे त जीअं जमे लफ़्ज़ मां ई तव्हांखे ख़बर आहे त गॾु थियल शयूं, मतिलबु मेड़ या हुजूम थियल शयूं हुजनि पर उन्हनि जो नालो हिकिड़ो इस्तेमालु थिए त उन्हनि खे असीं चवंदासीं त हीअ इस्म जमे आहे। जीअं मिसाल तौरु वलर आहे, धण आहे, लश्कर आहे, वगर आहे, अहिड़ी क़िस्म जा जेके लफ़्ज़ असांखे मिलनि था उन्हनि खे असीं चवंदासीं त हीअ इस्म जमे आहिनि। त इहो थी वियो इस्म जमे ब हिकु इस्म जो क़िस्म। सगीर लफ़्ज़ जी जेका माना आहे उहा नंढड़ो। हाणे अहिड़ो नालो जेको नंढड़ा ई ज़ाहिर करे या नंढड़ो नालो असीं कंहिंखे चऊं त उनखे असीं चवंदासीं त हीअ इस्म तस्गीर आहे। मिसाल तौरु ॿार जो थी वियो ॿारड़ो या ॿारड़ी, रली, रलड़ी। हाणे मिसाल तौरु आख़िर में अचे त उनखे या नंढड़ा ई ज़ाहिर करे त उनखे असीं चवंदासीं त हीअ इस्म तस्गीर आहे। ऐं आख़िरी जेको क़िस्म आहे उहा इस्म मस्तर। हाणे मस्तर जेका लफ़्ज़ आहे उनजी लुग़वी माना थिए थी पैदा थियणु, ज़ाहिर थियणु, अयां थियणु या धातु या फुटी निकिरणु। ठीकु आहे। हाणे हीअ कमनि जे नालनि खे जेको आहे इस्म मस्तर चयो वेंदो आहे। मिसाल तौरु लिख आहे त हाणे लिखणु, हाणे लिखणु जेको आहे उहो थी वियो मस्तर। आख़िर में मस्तर में इहा सुञाणप हूंदी आहे तॾहिं वणु ईंदो आहे। जीअं पढ़, पढ़णु, हलणु, घुमणु, फिरणु, इहे सभु आहिनि इस्म मस्तर। जेको आहे वीडियो आहे उन में वरी कंहिं नए टॉपिक सां, कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजे दोस्त जीवत कुमार खे इजाज़त ॾींदा। सिंध सलामत, साथ सलामत।